रात के अन्हरिया में कैसन कैसन काम हो जाला एकर कल्पना भी नइखे कइल जा सकत। अब देखी ना, भाभी भैया पर खिसियाई रही है, अन्हारा घर में हमरे के दू बेल ना दे के चली गई है। तब से कपार हमार टन टन करता। विडंबना देखी, अपना घर के पकवान से अच्छा दूसरा के घर के रोटी अच्छा लागेला। मेहरारू कतनो सुंदर होके त का हो, बाकी लोग के सालिए नीमन लागेली सब। पहिले के बूढ़ पुरनिया के खाना पानी के चिंता रहत रहला कि टाइम से मिल जाओ, बाकी जब हमनी के बूढ़ होखब जा तो कहे के पड़ी, ए बाबुआ तनी 2 GB के रिचार्ज करा दियो हमारो। तीर कमान से, बात जुमान से, अब प्यार में खर्च कइल गइल पैसा प्यार में पड़ल इंसान से कबो लौट के ना आवेला। का हो केने बाड़ू, चाय ओए बनल? चाय बन गइल बा। तनी गरमे दी हो, तनी ज्यादा गरम होखे के चाही। आवे तेरे मुंहवे में छान दी। आज पेट्रोल पंप पर जाके कहनी है कि 10 रुपया के पेट्रोल डाल दो। पेट्रोल डाले वाला हमरा के गुस्सा से कहता कि 10 रुपया के पेट्रोल डलवा के कहाँ जीबो। हम कहने कि जाइब कहीं ना, हम ऐसा ही पैसा उड़ावत रहेनी। हम तो सोचले रहनी है कि सरकारी स्कूल के टीचर होके लइकन के अच्छा से पढ़ाई लिखाई, अच्छा बुद्धि ज्ञान देव, संस्कार देव। बाकी हम सपनों में कबो ही ना सोचले रहनी है कि हमनी मास्टर के काम रह जाई दारू के पियकड़न के पकड़वावल आ शीशी बोतल घूम घूम के गली गली में बीनल। हाय रे जमाना, हाय रे सरकार। आपन दुख हम केकरा से कही। उ रोज रोज कहते रहे कि भाग के शादी करब, भाग के शादी करब। हमारा का पता रहल है कि दूसरा के संगे भागे के कहती है। आई हो दादा, ओहो हो, ओकर रिचार्ज करावे खातिर जो बेच देनी मोए घर के हो।